ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के 27 जिला बर 2834 करोड़ ले जादा विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। भारत ह कोविड महामारी ले लड़ाई म ऐतिहासिक उपलब्धि हासिल करत 80 करोड़ ले जादा कोविड टीका लगवइया मन के आंकड़ा पार कर ले हे। अउ कोंडागांव जिला म आज एक सड़क दुर्घटना म आठ झिन मनखे मन के मउत होगे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जावत हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे खातिर, उंकर बर मार्गदर्शन खातिर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रदेश के 27 जिला बर 2834 करोड़ ले जादा विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। एमा सड़क, पुल पुलिया अउ भवन समेत आने आने निर्माण काम शामिल हवय। रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म आयोजित वर्चुअल कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किहीन कि करीब 2.75 साल के दौरान कोरोना संक्रमण अउ लॉकडाउन समेत बिक्कट अकन चुनौती आगू आइस। एखर बावजूद घलो छत्तीसगढ़ म विकास अउ निर्माण के काम लगातार होवत रिहिस हे। ओमन किहीन कि राज्य म माओवाद प्रभावित क्षेत्र मन बर बने ढंग ले अवई जवई के सुविधा बर 312 सड़क अउ पुलिया निर्माण करे के जोरदरहा ढंग ले काम जारी हवय। भारत ह कोविड महामारी ले लड़ाई लड़त ऐतिहासिक उपलब्धि हासिल करे हे। एमा 80 करोड़ ले जादा कोविड टीका लगवइया मन के आंकड़ा पार कर ले हे। देश म अभी तक 80 करोड़ 43 लाख ले जादा टीका लगाए गे हे। काली 85 लाख 42 हजार टीका लगाए गिस। एती छत्तीसगढ़ म कोविड टीकाकरण जोर शोर ले जारी हे। प्रदेश म कोरोना ले बचाव बर अभी तक 1 करोड़ 66 लाख 22 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म कमी आवत हे। औसत पॉजिटिव दर 0.12 प्रतिशत म पहुंच गे। काली राज्य के 28 जिला में 15 जिला म कोरोना संक्रमण के एको नवा मामला आगू नइ आए हे। प्रदेश म काली 28 नवा कोरोना संक्रमित मरीज मिलिस। अभी म 332 मरीज मन के इलाज आने आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत तीसरइया चरण के काम के मंजूरी अउ काम ल पूरा करे म छत्तीसगढ़ पूरा देश म पहिली स्थान म हवय। ये जानकारी दुरूग जिला के धमधा ब्लॉक के ग्राम घोटवानी म आजादी के 75वां वर्ष म राखे गे आजादी के अमृत महोत्सव के कार्यक्रम म दे गीस। ये कार्यक्रम म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत करे गे रिहिस। ए मौका म केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय के सचिव नागेंद्र सिन्हा ह छत्तीसगढ़ म बने ग्रामीण सड़क के गुणवत्ता के बढ़ाई करीन। स्कूल अउ औद्योगिक प्रशिक्षण संस्थान, आईटीआई म रोजगार उन्मुखी कौशल विकास अउ व्यावसायिक शिक्षा दे खातिर प्रदेश म इही शिक्षण सत्र ले एक वर्षीय प्रशिक्षण शुरू करे जाही। इस संबंध म संचालक रोजगार अउ प्रशिक्षण अवनीश कुमार सरन ह जम्मो जिला कलेक्टर मन ल पत्र जारी करे हे। पत्र म कहे गे हे कि कलेक्टर मन डहार ले विकासखंड मुख्यालय स्तर म एक-एक आईटीआई अउ स्कूल के चिन्हांकन करके प्रशिक्षण बर तीन-तीन ट्रेड के चयन करे। एमा 1 बछर अउ 2 बछर के ट्रेड शामिल हे। आजादी के अमृत महोत्सव के तहत ए दिन प्रदेश म कतको कन कार्यक्रम जारी करे जात हे। इही कड़ी म काली जगदलपुर म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे गिस। ए दौड़ म नेहरू युवा केंद्र संगठन जगदलपुर, एनएसएस, एनसीसी के अलावा स्कूली छात्र छात्रा अउ युवा मन बर बड़ संख्या म भाग लीन। ए दौड़ जगदलपुर के सिटी ग्राउंड ले शुरू होइस, जउन ह आने आने रद्दा ले होवत वापस सिटी ग्राउंड म अमरिस। ए मौका म रीजनल आउटरीच ब्यूरो जगदलपुर के सहयोग ले देशभक्ति म आधारित सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। कोंडागांव जिला म आज एक सड़क दुर्घटना म आठ झिन मनखे मन के मौत होगे। उहें, आठ लोगन मन गंभीर रूप ले घायल होगे। ये घटना बोरगांव के तीर म ओ बेरा होइस, जब चार पहिया वाहन ऑटो ले टकरा गिस। घायल मन फरसगांव के अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी के अनुसार, ए लोगन मन गोदना गांव म एक पारिवारिक शोक कार्यक्रम म शामिल होए के बाद ए ऑटो म बैठ के अपन गांव पाडियान लौटत रिहिन। जानकारी मिले के मुताबिक, पुलिस अधीक्षक जितेंद्र शुक्ला ए बेरा उही रद्दा ले जावत रिहिस। ओमन घायल मन ल तुरते अस्पताल पहुंचइन। एमा गंभीर रूप ले घायल मनखे मन ल बने ढंग के इलाज बर रायपुर लाए जात हे। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, डहार ले देश भर म पर्यावरण संरक्षण बर वृक्षारोपण करे जात हे। इही कड़ी म बीएसएफ के अधिकारी अउ जवान मन ह काली दुरूग जिला के मरोदा स्थित भिलाई पब्लिक स्कूल अउ तीर तखार के क्षेत्र म 1200 ले जादा पौधारोपण करिन। पौधारोपण कार्यक्रम म शिक्षक अउ विद्यार्थी मन घलो बढ़ चढ़ के हिस्सा लीन। बीएसएफ के महानिरीक्षक एसके त्यागी के निर्देश म पर्यावरण संरक्षण बर छायादार अउ फलदार पौधा लगाए जात हे। ये बछर छत्तीसगढ़ म 1,09,000 ले जादा पौधारोपण करे के लक्ष्य राखे गे हे। 10 दिन के पूजा पाठ के बाद आज अनंत चतुर्दशी ले गणेश मूर्ति के विसर्जन चालू हो गे हे। राजधानी रायपुर समेत प्रदेश म आज घर घर हवन पूजन के आयोजन करे जावत हे। एखर बाद लोगन मन ह गणपति बप्पा मोरया, अगले बरस तू जल्दी आ के जयकारा के संग भगवान गणेश के विसर्जन करत हे। नगर निगम डहार ले आने आने जगह म कुंड बना के नान्हे मूर्ति ल विसर्जन करे के व्यवस्था करे गे हे। कोरोना संक्रमण ल देखत एसो घलोक आधा ले जादा जगह मन म भगवान गणेश के बड़े मूर्ति स्थापना करे के निर्देश नइ दे गे रिहिस। 75 दिन तक चलइया ऐतिहासिक विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा म आज गेड़ी गेड़न के नेग होइस। एमा पुजारी डहार ले जनप्रतिनिधि अउ दशहरा समिति के सदस्य मन के मौजूदगी म साल प्रजाति के लकड़ी के परंपरा अनुसार पूजा पाठ करे गिस। एखर बाद ये लकड़ी ल स्थानीय सिरासर भवन म स्थापित करे गिस। डेरी गड़ई के नेग के बाद बड़का दू मंजिला रथ के निर्माण प्रक्रिया शुरू हो जथे। खबर के मुताबिक, हरेली अमावस्या के दिन पाट जात्रा पूजा विधान के संग बस्तर दशहरा के शुरुआत हो गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग डहार ले अवइया 24 घंटा म राज्य के अधिकांश जगह म हल्का ले मध्यम पानी गिरे के अउ गरज चमक के साथ संग छींटा पड़े के संभावना हवय। एक दू जगह म गाज गिरे के अउ भारी बरसा के घलोक चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, एक निम्न दाब के केंद्र वर्तमान म पूर्वी राजस्थान अउ पश्चिमी मध्य प्रदेश के ऊपर स्थित हवय। एखरे सेती प्रदेश म लगातार पानी गिरे के स्थिति बने हे। अउ अब समाचार थोड़किन सार म। कांग्रेस के वरिष्ठ नेता अउ बिलासपुर ले लोकसभा सांसद रह चुके गोंदिल प्रसाद अनुरागी के आज बिहनिया निधन होगे। ओमन लंबा समय ले बीमार रिहिन। राज्य म चलत प्रयास आवासीय विद्यालय म चालू शैक्षणिक सत्र म कक्षा 9वीं म प्रवेश बर आवेदन जमा करे के आखिरी तारीख 4 अक्टूबर हवय। धमतरी जिला म सुरक्षा बल ह सिहावा थाना क्षेत्र म सांकरा खल्लारी रद्दा म भीरा गहिन गांव के तीर म माओवादी मन डहार ले लगाए गे 5 किलो के वजनी विस्फोटक बरामद कर ले हे। जांजगीर चांपा जिला म नैला अउ बारदार क्षेत्र म गाज गिरे ले आने आने घटना म दू झिन लोगन के मौत होगे। एकरे संग ये समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।